अथ श्रीमन्नारायणीयम् सप्ततितमं दशकं रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्जिका वितति सञ्चलन्मकरकुण्डलम् हारजालवनमालिका ललितमङ्गराग घनसौरभम् पीतचेलधृतकाञ्चिकाञ्चित मुदञ्चतंशुमणिनूपुरम् रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्जुलीककुचमण्डले कण्डलोलमणिकुण्डले युवतिमण्डले तु परिमण्डले अन्तरा सकलसुन्दरी युगलमिन्दिरा रमणसञ्चरन् मञ्जुलान्ततनुरासकेलिमयि कञ्चनाभ समुपादधाः वासुदेव तव भासमानमिकरासकेलिरस सौरभम् दूरतोऽपि खलु नारदा कथितमाकलैल कुतुकाकुला वेशभूषणविलासपेशलविलासिनीश तसमावृता नाकतो युगपदा कदा वियति वेकतोधसुरमण्डली वेणुनाथकृततानदानकलगानरागकदियोजना लोभनीय मृदुपादपादकृततालमेलन मनोहरम् पाणिसङ्वनितकङ्कणं च मुहुरं सलम्बित कराम्बुजम् श्रोणिबिम्बचलदम्बरं भजत रासकेलि रसदम्बरम् स्पर्धया विरचितानुकानकृततारता मधुरस्वरे नर्तनेथ ललिताङ्गहार मणिभूषणे सम्मतेन कृतपुष्पवर्षमल मुन्मिषति विशताङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोह सवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी ततनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमंसमवलम्बते स्म तव तान्ति भारमुकुलेक्षणा काचिता चलितकुन्तला नवपटीरसा घनसौरभम् पञ्चनेन तव सञ्जुचुम्बभुजमञ्जितो पुलकाङ्कुरा कापि कण्ड भुवि सन्निधाय निजकण्ड माकुलितकुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्ववाप तव पूकचर्विद रसामृतम् इन्दिराविकृतिमन्दिरं भुवन सुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य तदुरङ्गना किमुन सम्मतोन्मददशान्तरम् गानमेष विरतं क्रमेण किल वाद्यमेलन मुपारतं ब्रह्मसम्मदरसाकुलाः सदसि केवलं न ऋतुरङ्गनाः नावितन्नपि च नीविकां किमपि कुण्डलीमपि च कुञ्जुलीं ज्योतिषामपि कदम्बकन्दिः विलम्बितं किमपरं ब्रुवेत् मोदसीं भुवनौ विलाप्य विकृतिं समाप्य तच्च ततो विभो केलिसंहृतित निर्मलाङ्गनवघर्मदेश सुभगात्मना मन्मथा मन्मथा सकनचेदसां पशुपयोषितां सुकृतज्योतितः तावदा कलितमूर्तिरादच्युत मारवीरपरमोत्सवान् केलिभेद परिलोलिताभिरति लालिताभिरप लालिभिः स्वैरमीश ननुसूरचापयसि चारुनाम विभृति यथाहम् आननेऽपि च विसारि शीतल किशोरमारुतमनोहरे सूनसौरभमये विलेसित विलासिनी शतविमोहनम् कामिनीरिति यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवं कमपि योगितं यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानबीगपशु पाङ्गर्नासु बहुमानयन्
अनन्तलोककमनीय रूप कमनीय कृष्ण परिपाहि मां नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते। अथ एकोनसप्ततितमं दशकं रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्चिकाविततिसञ्चलन्मकरकुण्डलं हारजालवनमालिकाललितमङ्गरागघनसौरभम् पीतचेलधृतकाञ्चिकाञ्चितमुदञ्चदंशुमणिनूपुरं रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले गण्डलोलमणिकुण्डले युवतिमण्डलेऽथ परिमण्डले अन्तरासकलसुन्दरी युगलमिन्दिरा रमणसञ्चरन् मञ्जुलान्तदनुरासकेलिमयि कञ्जनाभसमुपादधाः वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभं दूरतोऽपि खलु नारदागदितमाकलय्य कुतुकाकुला वेशभूषणविलासपेशलविलासिनी शतसमावृता नाकतो युगपदागता वियति वेगतोऽथ सुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागगतियोजनालोभनीय मृदुपादपातकृत तालमेलनमनोहरम् पाणिसङ्क्वणितकङ्कणं च मुहुरं सलम्बितकराम्बुजं श्रोणिबिम्बजलदम्बरं भजत रासके रसडम्बरम् स्पर्धया विरचितानुगानकृततारतारमधुरस्वरे नर्तनेऽथ ललिताङ्गहारलुलिताङ्गहार मणिभूषणे सम्मदेन कृतपुष्पवर्षमलमुन्मिषद्दिविशदाङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोहसवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमं समवलम्बते स्म तव कान्तिभारमुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्तला नवपटीरसार घनसौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्बभुजमञ्जितोरुकुलकाङ्कुरा कापि गण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलितकुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्ववाप तव पूगचर्वितरसामृतम् इन्दिराविहृतिं मन्दिरं भुवनसुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य दधुरङ्गनाः किमु न सम्मदोन्मदशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमुपारतम् ब्रह्म सम्मदरसाकुला सदसि केवलन्न ऋतुरङ्गनाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं ज्योतिषामपि कदम्बकन्दिवि विलम्बितं किमपरं ब्रुवे मोदसीं निभुवनं विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो
केलिसंहृदितनिर्मलाङ्गनवघर्मलेश सुभगात्मनाम् मन्मथा सहन चेतसां पशुपयोषितां सुकृतचोदितः तावदाकलितमूर्तिरादधितमारवीरपरमोत्सवान् केलिभेदपरिलोलिताभिरतिलालिताभिरबलालिभिः स्वैरमीशननुसूरजापयसि चारुनाम विहृतिव्यधाः काननेऽपि च विसारि शीतलकिशोरमारुतमनोहरे सूनसौरभमये विलेसितविलासिनि शतविमोहनम् कामिनीरितिः मयामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवं कमपि योगि गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोककमनीय रूपकमनीय कृष्ण परिपाहि माम् नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते। अथ एकोनसप्ततितमं दशकं रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्चिकाविततिसञ्चलन् मकरकुण्डलम् हारजालवनमालिकाललितमङ्गराग घनसौरभम् पीतचेलधृतकाञ्चि काञ्चितमुदञ्च दंशुमणिनूपुरम् रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुच मण्डले गण्डलोलमणिकुण्डले युवति मण्डलेऽथ परिमण्डले अन्तरासकलसुन्दरी युगलमिन्दिरारमण सञ्चरन् मञ्जुलान्तदनुरासकेलिमयि कञ्जनाभ समुपादधाः वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभम् दूरतोऽपि खलु नारदागदित माकलय्य कुतुकाकुला वेशभूषण विलास पेशल विलासिनी शतसमावृता नाकतो युगपदागता वियतिवेगतोऽथ सुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागगति योजना लोभनीय मृदुपादपात कृततालमेलन मनोहरम् पाणिसङ्क्वणितकङ्कणं च मुहुरं सलम्बितकराम्बुजम् श्रोणिबिम्बजलदम्बरं भजत रासकेलिरसडम्बरम् स्पर्धया विरचितानुगानकृततारतार मधुरस्वरे नर्तनेऽथ ललिताङ्गहारलुलिताङ्ग हारमणिभूषणे सम्मदेन कृतपुष्पवर्षमल मुन्मिषद् दिविशदाङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोह सवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमंसमवलम्बते स्म तव कान्तिभारमुकुलेक्षणा
काचिदाचलितकुन्तला नवपटीरसार घनसौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्बभुज मञ्चितोरुपुलकाङ्कुरा कापि गण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलित कुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्ववापत पूगचर्वितरसामृतम् इन्दिराविहृतमन्दिरं भुवनसुन्दरम् नटनान्तरे त्वामवाप्य दधुरङ्गनाः किमुन सम्मदोन्मददशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमु पारतम् ब्रह्म सम्मदरसाकुलाः सदसि केवलं ननृतुरङ्गनाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं ज्योतिषामपि कदम्बकन्दिविविलम्बितं किमपरं ब्रुवे मोदसीम्नि भुवनौ विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो केलि संहृदित निर्मलाङ्गनव घर्मलेश शुभगात्मनाम् मन्मथा सहन चेतसा पशुपयोषितां सुकृत चोदितः तावदा कलितमूर्तिरादधित मारवीरं परमोत्सवान् केलिभेदपरिलोलिताभिरति लालिताभिरबलालिभिः स्वैरमीश ननु सूरजापयसि चारुनाम विहृतुव्यधाः काननेऽपि च विसादि शीतलकिशोरमारुतमनोहरे सोनसौरभमये विलेसितविलासिनी शतविमोहनम् कामिनीरितिः यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवङ्कमपि योगी गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीय रूपकमनीय कृष्ण परिपाहि माम् नारायणाखिल गुरो भगवन्नमस्ते नारायणाखिल गुरो भगवन्नमस्ते अथ एकोनसप्ततितमं दशकम् रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्चिका वितति सञ्चलन्मकरकुण्डलम् हारजालवनमालिका ललितमङ्गरागघनसौरभम् पीतचेलधृतकाचिकाचिदमुदञ्चदंशुमणिनूपुरम् रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले गण्डलोलमणिकुण्डले युवतिमण्डलेऽथ परिमण्डले अन्तरा सकलसुन्दरी युगलमिन्दिरा रमण सञ्चरन् मञ्जुलान् तदनुरासकेलिमयि कञ्जनाभ समुपादधाः वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभम् दूरतोऽपि खलु नारदागदितमाकलय्य कुतुकाकुला
वेशभूषणविलासपेशलविलासिनी शतसमावृता नाकतो युगपदा गता वियति वेगतोऽथ सुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागगतियोजना लोभनीय मृदुपादपातकृततालमेलनमनोहरम् पाणिशङ्क्वणितकङ्गणं च मुहुरं सलम्बितकराम्बुजं श्रोणिबिम्बचलदम्बरं भजत रासकेलिरसडम्बरम् स्पर्धया विरचितानुगानकृततारतारमधुरस्वरे नर्तनेऽथ ललिताङ्गहारलुलिताङ्गहारमणिभूषणे सम्मदेन कृतपुष्पवर्षमलमुन्मिषद् दिविशदाङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोहसवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमं समवलम्बते स्म तव कान्तिभारमुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्तला नवपटीरसारघनसौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्बभुजमञ्चितोरुपुलकाङ्कुरा कापि गण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलितकुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्ववाप तव पूगचर्वितरसामृतम् इन्दिराविहृतिमन्दिरं भुवनसुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य दधुरङ्गनाः किमु न सम्मदोन्मददशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमुपारतम् ब्रह्मसम्मदरसाकुला सदसि केवलन्न ऋतुरङ्गनाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं ज्योतिषामपि कदम्बकन्दिवि विलम्बितं किमपरं ब्रुवे मोदसीं निभुवनौ विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो केलिसंमृदितनिर्मलाङ्गनवघर्मलेश सुभगात्मनां मन्मथा सहनचेतसां पशुपयोषितां सुकृतचोदितः तावदाकलितमूर्तिरादधितमारवीर परमोत्सवान् केलिभेदपरिलोलिताभिरतिलालिताभिरबलालिभिः स्वैरमीशननुसूरजापयसि चारुणाम विहृतिव्यधाः काननेऽपि च विसारिशीतलविशोरमारुतमनोहरे सूनशौरभमये विलेसितविलासिनी शतविमोहनम् कामिनीदितिः यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवङ्कमपि योगि गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीय रूपकमनीय कृष्ण परिपाहि माम् नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते अथ
एकोनसप्ततितमं दशकं रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्चिका वितति सञ्चलन्मकरकुण्डलम् हारजालवनमालिका ललितमङ्गरागघनसौरभम् पीतचेलधृतकाञ्चिकाञ्चितमुदञ्चदंशुमणिनूपुरम् रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले घण्टलोलमणिकुण्डले युवतिमण्डलेऽथ परिमण्डले अन्तरा सकलसुन्दरी युगलमिन्दिरारमण सञ्चरन् मञ्जुलान्तदनुरासकेलिमयि कञ्चनाभसमुपाददाः वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभम् दूरतोऽपि खलु नारदा गतितमाकलय्य कुतुकाकुला वेशभूषणविलासपेशल विलासिनी शतसमावृता नाकतो युगपदागता वियतिवेगतोऽथ सुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागघतियोजनालोभनीय मृदुपादपातकृत तालमेलनमनोहरम् पाणिसङ्क्वणितकङ्कणं च मुहुरं सलम्भितकराम्बुजं श्रोणिबिम्बचलदम्बरं भजत रासकेलिरसडम्बरम् स्पर्धया विरचितानुगानकृत तारतारमधुरस्वरे नर्तनेऽथ ललिताङ्गहारलुलिताङ्गहार मणिभूषणे सम्मदेन कृतपुष्पवर्षमल उन्मिषद्दिविशताङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोहसवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमं समवलम्बते स्म तव कान्तिभारमुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्तला नवपटीरसारघनसौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्बभुजमञ्चितोरुपुलकाङ्कुरा कापि कण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलितकुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्ववापतव पूगचर्वितरसामृतम् इन्दिराविहृतिमन्दिरं भुवनसुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य तथुरङ्गना किमुन सम्मदोन्मददशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमुपारतम् ब्रह्मसम्मदरसाकुला सदसि केवलन्ननुतुरङ्गनाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं ज्योतिषामपि कदम्बकन्दिवि विलम्बितं किमपरं ब्रुवे मोदसीमि भुवनौ विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो केलिसंहृतितनिर्मलाङ्गनवघर्मलेश सुभगात्मना मन्मथा सहनचेतसां पशुपयोषितां सुकृतचोदितः तावदा कलितमूर्तिरादधित मारवीरपरमोत्सवान् केलिभेद परिलोलिताभिरतिलालिताभिरलालिभिः स्वैरमीशननुसूरजापयसि चारुनामविहृतिर्व्यधाः काननेऽपि च विसारि शीतल किशोरमारुतमनोहरे सूनसौरभमये विलेसित विलासिनी शतविमोहनम्
कामिनीरितिः यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवं कमपि योगि गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानबीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीयरूपकमनीय कृष्ण परिपाहि माम् नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते अथ एकोनसप्ततितमं दशकं रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्छिका वितति सञ्चलन्मकरकुण्डलम् हारजालवनमालिका ललितमङ्गरागघनसौरभम् पीतचेलधृतकाञ्चिकाञ्चितमुदञ्चदंशुमणि नूपुरम् रासकेलि परिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले गण्डलोलमणिकुण्डले युवतिमण्डलेऽथ परिमण्डले अन्तरा सकलसुन्दरी युगलमिन्दिरारमण सञ्चरन् मञ्जुलान्तदनुरासकेलिमयि कञ्जनाभसमुदा समुपादधाः वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभम् दूरतोऽपि खलु नारदागति तत् माकलय्य कुतुकाकुला वेशभूषणविलासपेशलविलासिनी शतसमावृता नाकतो युगपदागता वियति वेगतोऽथ सुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागगतियोजना लोभनीय मृदुपादपातकृततालमेलन मनोहरम् पाणिसङ्क्वणितकङ्कणं च मुहुरं सलम्बितकराम्बुजम् श्रोणिबिम्बचलदम्बरं भजत रासकेलिरसडम्बरम् स्पर्धया विरचितानुगानकृततारतार मधुरस्वरे नर्तनेऽथ ललिताङ्गहारलुलिताङ्गहारमणिभूषणे सम्मदेन दिविशदाङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोहसवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमं समवलम्बते स्म तव तान्तिभारमुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्तला नवपटीरसारघनसौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्बभुजमञ्चितोरु पुलकाङ्कुरा कापि गण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलितकुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्ववाप तव पूगचर्वितरसामृतम् इन्दिराविहृतिमन्दिरं भुवनसुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य दधूरङ्गनां किमु न सम्मुदोन्मददशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमुपारतम् ब्रह्म सम्मदरसाकुलाः सदसि केवलन्न नृतुरङ्गनाः नाविदन्नपि च नाविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं
ज्योतिषामपि कदम्बकन्दिवि विलम्बितं किमपरं ब्रुवे मोदसीनि भुवनौ विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो केलिसंरुदितनिर्मलाङ्गनवघर्मलेश सुभगात्मनाम् मन्मथा सहनचेतसां पशुपयोषितां सुकृतचोदितः तावदाकलितमूर्तिरादधितमारवीरपरमोत्सवान् केलिभेदपरिलोलिताभिरति लालिताभिरबलालिभिः स्वैरमीशननुसूरजापयसि चारुनामविहृतौ व्यधाः काननेऽपि च विसारि शीतलकिशोरमारुत मनोहरे सूनुसौरभमये विलेसितविलासिनी शतविमोहनम् कामिनीरितिः यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवङ्कमपि योगि गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्कर मुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीय रूपकमनीय कृष्ण परिपाहि मां नारायणाखिल गुरो भगवन्नमस्ते नारायणाखिल गुरो भगवन्नमस्ते अथ एकोनसप्ततितमं दशकं रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्चिकाविततिसञ्चलन्मकरकुण्डलम् हारजालवनमालिका ललितमङ्गरागघनसौरभम् पीतचेलधृतकाञ्चिकाञ्चितमुदञ्चदंशुमणिनूपुरम् रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले गण्डलोलुमणिकुण्डले युवतिमण्डलेऽथ परिमण्डले अन्तरा सकलसुन्दरीयुगलमिन्दिरा रमणसञ्चरन् मञ्जुलान्तदनुरासकेलिमयि कञ्चनाभसमुपादधाः वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभम् दूरतोऽपि खलु नारदागदितमाकलय्य कुतुकाकुला वेशभूषणविलासपेशल विलासिनी शतसमावृता नाकतो युगपदागता वियति वेगतोऽथ सुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागगतियोजना लोभनीय मृदुपाद पातकृतता तालमेलनमनोहरम् पाणिसङ्क्वणितकङ्कणं च मुहुरं सलम्बितकराम्बुजं श्रोणिबिम्बचलदम्बरं भजत रासकेलि रसडम्बरम् स्पर्धया विरचितानुगानकृत तारतारमधुरस्वरे नर्तनेऽथ ललिताङ्गहार लुलिताङ्गहार मणिभूषणे सम्मदेन कृतपुष्पवर्षमलमुन्मिषद्दिविशदाङ्कुलं चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोह सवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमं समवलम्बते स्म तव कान्तिभारमुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्तला नवपटीरसारघनसौरभं
वञ्चनेन तव सञ्चुचुम्भभुजमञ्चितोरुपुलकाङ्कुरा कापि गण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलितकुण्डलं पुण्यपूरनिधिरन्ववाप तव पूगचर्पितरसामृतम् इन्दिराविहृतिमन्दिरं भुवनसुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य धतुरङ्गनाः किमु न सम्मदोन्मददशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमुपारतम् ब्रह्मसम्मदरसाकुला सदसि केवलन्न नृतुरङ्गनाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं ज्योतिषामपि कदम्बकन्दिवि विलम्बितं किमपरं भ्रुवे मोदसीं निभुवनौ विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो केलिसंवृदितनिर्मलाङ्गनवघर्मलेश सुभगात्मनाम् मन्मथासहनचेतसां पशुपयोषितां सुकृतचोदितः तावदाकलितमूर्तिरादधितमारवीरपरमोत्सवान् केलिभेदपरिलोलिताभिरतिलालिताभिरबलालिभिः स्वैरमीश ननु सूरजापयसि चारुनाम विहृतिव्यधाः काननेऽपि च विसारि शीतलकिशोरमारुतमनोहरे सूनसौरभमये विलेसितविलासिनी शतविमोहनम् कामिनीरितिः यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवङ्कमपि योगि गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीयरूपकमनीय कृष्ण परिपाहि माम् नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते नारायणाखिलगुरो भगवन्नमस्ते अथ एकोनसप्ततितमं दशकं रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्चिकाविततिसञ्चलन्मकरकुण्डलं हारजालवनमालिका ललितमङ्गरागघनसौरभम् पीतचेलधृतकाञ्चिकाञ्चितमुदञ्चदंशुमणिनूपुरम् रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलया महे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले कण्डलोलमणिकुण्डले युवतिमण्डलेऽथ परिमण्डले अन्तरा सकलसुन्दरीयुगलमिन्दिरा रमणसञ्चरन् मञ्जुलान्तदनुरासकेलिमयि कञ्जनाभसमुपादधाः वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरससौरभम् दूरतोऽपि खलु नारदागदितमाकलय्य कुतुकाकुला वेशभूषणविलासपेशलविलासिनी शतसमावृता नाकतो युगपदागता वियति वेगतोऽथ सुरमण्डली वेणुनादकृततानदानकलगानरागगतियोजना लोभनीय मृदुपादपातकृत तालमेलनमनोहरम् पाणिसङ्क्वनितकङ्कणं च मुहुरं सलम्बितकराम्बुजं श्रोणिबिम्बचलदम्बरं भजत रासकेलिरसडम्बरम् स्पर्धया विरचितानुगानकृततारतारमधुरस्वरे
नर्तनेऽथ ललिताङ्गहार मणिभूषणे सम्मदेन कृतपुष्पवर्षमलमुन्मिषद्दिविशदाङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोह सवधूकुलम् स्विन्नसन्नतनुवल्लरी तदनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमंसमवलम्बते स्म तव तान्तिभारमुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्तला नवपटीरसारघनसौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्बभुजमञ्चितोरुपुलकाङ्कुरा कापि गण्डभुवि सन्निधाय निजगण्डमाकुलितकुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्ववाप तव पुगचर्वित रसामृतम् इन्दिराविहृतिमन्दिरं भुवनसुन्दरं हि नटनान्तरे त्वामवाप्य दधुरङ्गनाः किमु न सम्मदोन्मददशान्तरम् गानमीश विरतं क्रमेण किल वाद्यमेलनमुपारतं ब्रह्मसम्मदरसाकुला सदसि केवलन्न नृतुरङ्गनाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्तलीमपि च कञ्चुलीं ज्योतिषामपि कदम्बकन्दिवि विलम्बितं किमपरं भ्रुवे मोदसीं निभुवनौ विलाप्य विहृतिं समाप्य च ततो विभो केलिसमृदितनिर्मलाङ्गनवघर्मलेश सुभगात्मनाम् मन्मथा सहन चेतसां पशुपयोषितां सुकृतचोदितः तावदाकलितमूर्तिरादधितमारवीर परमोत्सवान् केलिभेदपरिलोलिताभिरतिलालिताभिरबलालिभिः स्वैरमीशननुसूरजापयसि चारुनाम विहृतिव्यथाः काननेऽपि च विसारि शीतलकिशोरमारुतमनोहरे सूनसौरभमये विलेसितविलासिनी शतविमोहनम् कामिनीरितिः यामिनीषु खलु कामनीयकनिधे भवान् पूर्णसम्मदरसार्णवङ्कमपि योगी गम्यमनुभावयन् ब्रह्मशङ्करमुखानपीह पशुपाङ्गनासु बहुमानयन् भक्तलोकगमनीयरूपकमनीय कृष्ण परिपाहि माम् नारायणाखिल गुरो भगवन्नमस्ते नारायणाखिल गुरो भगवन्नमस्ते अत श्रीमन्नारायणीयम् एको सप्ततिं दशकम् रासक्रीडावर्णनम् केशपाशधृतपिञ्चिका विदत्ति तति चञ्चलन्मकरकुण्डलम् हारजालवनमालिका ललितमाङ्गरागनसौरभम् पीतल्चेलधृतकाञ्चि काञ्चितमुदञ्चतं शुष्मणिनुपुरम् रासकेलिपरिभूषितं तव हि रूपमीश कलयामहे तावदेव कृतमण्डने कलितकञ्चुलीककुचमण्डले कण्डलोलमणिकुण्डले युवतिमण्डले परिमण्डले अन्तसकलसुन्दर अंदरा सकल सुंदरी युगल मिंदिरा रमण संजरन मंजुलां तदनुरासकेलिमयि कंजनाभसमुपत्तः
वासुदेव तव भासमानमिह रासकेलिरस सौरभम् दूरतोऽपि खलु नारदागतितमाकलय्य कुतुकाकुलम् वेशभूषणविलासपेशल विलासिनीषद समावृता नागतो युगपदागता वियति वेगदोतसुरमण्डली वेणुनादकृतदानतानकल कानरारककदियोजना लोभनीय मृदुपादपादकृत कालमेलन मनोकरम् पाणिसङ्वणितकङ्कणञ्च मुहुरंस लम्बितकराम्बुजम् श्रोणिबिम्बचलदम्बरं भजति रासकेलिरसडम्बरम् श्रद्धया विरचितानुकानकृत तारतारमधुरस्वरे नर्तनेऽथ ललिताङ्गहार लुलिताङ्गहार मणिभूषणे सम्मतेन कृतपुष्पवर्षमलमुन्मिषत् दिविशताङ्कुलम् चिन्मये त्वयि निलीयमानमिव सम्मुमोक स्वदुःकुलम् स्वन्निनसन्नदनुवल्लरीदतनु कापि नाम पशुपाङ्गना कान्तमं समवलम्बते स्म तव तानिभार मुकुलेक्षणा काचिदाचलितकुन्दला नवपटीरसार गणवासौरभम् वञ्चनेन तव सञ्चुचुम्ब भुजमञ्जितोरुपुलकाङ्कुरा कापि खण्डभुवि सन्निधाय निजखण्डमा कुलितकुण्डलम् पुण्यपूरनिधिरन्वल्वाप तव भूकचर्वितरसामृतम् इन्दिराविहृदिमन्दिरं भुवनसुन्दरं विनटनान्तरे द्वारमाप्य तदरुङ्गनाकिमुनसम्मदोन्मद दशान्तरम् गानमीश विरदङ्क्रमेण किल वाद्य मेलनमुपारतम् ब्रह्म सम्मदरसाकुला सतसि केवलन्ननृतुरङ्गनाः नाविदन्नपि च नीविकां किमपि कुन्दलीमपि च कञ्जलीं ज्योतिषामपि कदम्बकन्तिवि विलम्बितं किमभरं ब्रुवे मोदसीं निभुवनौ विलाप्य विहृदिं समाप्य च ततो विभो केलिसंहृदितनिर्मलाङ्गनवघर्म लेशसुभगात्मनां मन्मदासहनचेतसां पशुपयोषितां सुकृत चोचितः तावद्दाकलितमूर्तिराददित मारवीर परमोत्सवान् केलिभेदपरिलोलिता बिरतिलालिता बिरबलालिभिः स्वैरमीशननुसूरजापयसि चारुनाम विरुदन्व्यताः गाननेऽपि च विहारि शीतल किशोरमारुतमनोहरे सूनसौरभमये विलेसित विलासिनी शतविमोहनम् कामिनीरितिः यामिनीषु खलु कामनि यगन्कनिदे भवान् पूर्णसम्मदरसार्णनौ नवङ्कमपि योगिकं यमनुभावयन्
ब्रह्म शंकर मुखान्नपीह पशुपांगनासु बहुमानयन् भक्तलोक कमनीय रूप कमनीय कृष्ण परिपाहि मां नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते नारायणाखिल गुरो भगवन् नमस्ते